हेलो दोस्तों, स्वागत है आप मन के मोर व्लॉग वीडियो मा। सो पिछले कुछ दिन पहले आए रहिस मोर वीडियो, त आप मन बोलत रहे हो कि आधा हिंदी में बोले, आधा छत्तीसगढ़ी में। तो मैं हा आप मन ल बता दूँ कि मैं जल्दी जल्दी में बहुत एहे हो गे रहे हूँ, थोड़ा नर्वस हो गे रहे हूँ, डर लगत रहे, तो वैसने बोले हूँ आज जी। अब से मैं सीजी में ही बोलहूँ। तो आज देखो, आज के मोर व्लॉग में सुबह सुबह ले मैं नहात रहे हूँ और मैं कहाँ जाऊँ, का करूँ, तेला देखहू। अभी जस्ट मैं सुबह ले नहा के आए हूँ, फिर अब तैयार हूँ, फिर मैं जाहूँ, कहाँ जाहूँ तेला देखा आप मन। तो मोर पिछले जो व्लॉग रहिस, कैसे रहिस तेला बताहा जरूर, और कैसे लगिस तेला भी बताहा। और मोर घर में अभी सब झन खेत चल दे, आज मैं सुबह नहा डरे हूँ और फिर मैं हा तैयार हूँ। आप मन तो जानत हो कि मैं टिकली बिगर नहीं रह सकूँ, टिकली ही ज़्यादा मोर पसंद है, एकर बिना मोर सिंगार पूरा नहीं होय, इहीच ला मैं ज़्यादा लगाथों। सो देखा अब मैं का करत हूँ अपन व्लॉग वीडियो में। फिलहाल तो आज शनिवार हरे, पर अब तुमन ह मंदिर जाथव का? मैं जाथव रोज मंदिर, रोज जाथव, पर आज ना जो पुराना मंदिर हमर गाँव में, वहाँ के मंदिर जाहूँ, एकर सेती मैं ह तैयार होवत हूँ आज। तुमन महादेव के ये मंदिर जाथव, जल चढ़ाथव? मैं चढ़ाथव, देखा। बस ऐसे ही रहिथव। तो अभी मोला थाली भी सजाना है, फूल, बेल पत्ता, ये सब भी सब करना है। तो देखो मैं का का लाए हूँ। मैं सब कुछ ला डरे हूँ, टोरे ल गे रहे हूँ, सुबह ल गे रहे हूँ, ये पत्ता उत्ता लाए बर, अउ बेल पत्ता लाए हूँ, फूल लाए हूँ, अउ का बोलथे, मतलब का का बोलथे, तइसने हवय, देखा, बेल पत्ता और ये फूल, और येला का बोलथे नहीं जानो, आप मन बताहू कमेंट में। और ये वाला फूल, ये सब ला लेके ना मैं मंदिर जाहूँ, मंदिर में जल चढ़ाहूँ। जस्ट अभी नहा के आए हूँ, तो मैं हा अभी कपड़ा तक नहीं सुखोए हूँ, वीडियो बनाए बर चालू हो गया। त अउ सुबह सुबह ले नहाबे तभी अच्छा लगथे भी, है ना? तो मैं सोचेंव नहा लेथंव, फिर अच्छा लगही, ऐसे करके घर के सब्बे काम ला करे हूँ, झाड़ू पोछा और पानी भी भरे हूँ, पानी उनी सब तो हमर घरे में। फिर अभी मोला वहाँ महादेव के लिए भोग लगाए बर ए लाय लगही, ओखर भोग लगाए बर का का बोलथे तेन मन ला हे करहूँ सब। देखा मैं अउ का का करत हूँ तेला देखते रहो जी। तिली, काला तिली, पता है ना काला तिली, ये भी लगही काला तिली ला मिलाहूँ अभी। अभी अउ का मिलाहूँ, गुड़ मिलाहूँ। वैसे सब कमेंट में बताहू, हाँ, मोर वीडियो कैसे लगथे तुमन ला तेला। कहाँ कर दे सब ला, मोर माँ ह ना कति कति करे हवन। किचन जैसे किचन के जंजाल है पूरा, सब सामान एते ओते कुछ नहीं मिला। एकदम माँ मन एकदम जतन के रखे रहिथे, है ना? तो हम तो सिद्धो वाला, माँ मन जब भी खोज के दिही अम्मा मन, तभी हमन ला सामान मिलही। चावल बोली, चावल देखा, चावल और तिली, और का का, और दिया बाती ये सब लगाहूँ। तिली, गुड़, देखा ये तिली, अउ कहाँ है गुड़? हमारे घर दू ठो किचन है। अउ आज पता है हमारे घर का सब्जी बने, मोर माँ बनाए तीन पनिया भाजी, जानथा हो, बहुत नंदा गे है ना तीन पनिया भाजी। ज़्यादातर खाए बर इतना शौक मरथे तीन पनिया भाजी। अब अगर मोर भाई कल लेके लानिस तीन पनिया भाजी, पहली तो टोरत रहेन, पहली एकदम जगह जगह में होवय त, अब मिला भी नहीं इतना, बहुत सारा एकदम दवाई पानी डलावत त कहाँ मिले है ना तीन पनिया भाजी। और का का पूरा आनी बानी भाजी सिसले रहा है गली गली में, तालाब में, तरिया में, अब तो कुछ भी नहीं मिले। बहुत पहले जैसे अब कुछ भी नहीं मिले, एकदम गाँव गंवई के एरिया में है ना। तो देखा मैं यहाँ का का मिलात हूँ, फिर मोला जाना हवय मंदिर। मंदिर जाए के तैयारी होवत हे। एमा हवय गुड़, गुड़, ये गुड़, गुड़ डालहूँ, तिली, चावल, ये सब ला डालहूँ। कौन कौन जाथव मंदिर? बहुत जने सुनथव का शिव पुराण, इतना मायने हवे शिव पुराण के, महादेव मंदिर जाए करो और एक लोटा जल जरूर रितोय करो और मन से ना जो भी मन्नत मांगू सब ला पूरा करही महादेव। पर दिल से मांगना हे ना, दिखाना के लिए नहीं, दिखावा बर नहीं। मैं कतनो भी CG में ही पूरा बोलूँगी ना शुद्ध, काबर कि पहली से आदत है, घर के मन ह जैसे बोलथे वैसे ही। अब बोलथे ना, बढ़त बढ़त में जैसे घर के हे रही स्थिति वैसे ही तो बच्चा मन होथे। हमर घर के मन जैसे जैसे बोलत रहिस वैसे वैसे हम मन बोलत रहे। का? गुड़ ह टूटत नहीं है, मोर भतीजिन गुड़ मांगत। जा हंसिया लाबे, ओ मेर होही, उमा काटहूँ। गुड़, एक गुड़ भी नहीं टूटा, इतना जड़ भर बचे हवय। तो अभी तो मोर घर के वही पार हवय मंदिर। फिर आज मोला ना गांव के पुराना मंदिर में जाना है। हमर गांव के सबसे पुराना मंदिर, एकदम जब हमन होएन तब नहीं रहे ना, तब के हवय मंदिर। ए दे, टूटत भी नहीं है गुड़ ह। एकदम, एकदम। पहली गुड़ भी इतना मस्त रहिस, अब के गुड़ मन कैसे हवय दई, एकदम टूटा नहीं है। ए ले। जान नहाए वो मंदिर जाबो। मैं सुबह नहा रहे, वैसे भी सुबह नहाना चाहिए, सुबह नहावे बहुत अच्छा लगथे, एकदम शरीर फुर्तीला रहथे। और कितना मस्त लगथे मोला, एकदम मस्त लगे, इतना मस्त लगे सुबह नहात रहे हो त एकदम मस्त लगे। ये सब ला मैं मिलाहूँ अभी महादेव भोग लगाए बर। और घीव भी मिलाहूँ, घीव लाहूँ, घीव डालहूँ। देखो, मैं दिखावत हूँ, हमर किचन में अतना कन सामान है नहीं, मिला तक नहीं, मिलबे नहीं करा। माँ बिगर तो कुछ भी नहीं हो, माँ नहीं रहिस ना, सब झन खोजते रह जी, तैसे हालत है। हमर अम्मा हमर घर के जान ए। घीव, अभी घीव भी डालहूँ। मिला तो नहीं है घीव, तो ये तो घीव नो है। अभी कौन सा वाले लाते हैं? घीव कती वो? माँ बिगर कुछ भी नहीं हो, मोर माँ सुबह काम में चले। क्यों नहीं मिला घीव? कहाँ है घीव हो? अब मैं कैसे करूँ, मैं कथी खोजूँ? मैं अपन घर के सामान ला नहीं जानूँ, काबर के मोर माँ मोर सिद्धम खोज के देवा, सब मिल जाए। अभी मोर अम्मा नहीं है भाई, अम्मा 1 मिनट के लिए घर में नहीं रहा तो कुछ भी नहीं मिला। ए हरे मोर देवता रूम, हमर घर के, ए दे हमर देवता हमारे, जेला बोलते हैं हमर देवता है, मैया लक्ष्मी मैया है। देखा दे। शायद इहे होई। ये भगवान सब माढ़े, इही हरे हमर देवता रूम। हमन इसने रखथन गा अपन देवता रूम ला। मोला घीव ही नहीं मिलत भाई, कहाँ है घीव? अब आज सब कोई भी नहीं है, आज सुबह से चल दे हवय खेत। मोर माँ खेत नहीं गे, मोर माँ ना छाबे ल गे दूसर के माँ, दूसर के घर ला दिवाली आवत ना, देवारी तिहार, एकर सेती। सच म मोर मिलत नहीं है, कति रखे हे भाई। सुबह ले आज के दिन शनिवार को मैं हर हफ्ता में ये जाथों, मंदिर जाथों, हर हफ्ता मंदिर जाथों। मैं नहीं मिले, त आमा खोइला लेके लाए पापा। मोर खट्टा खाता नहीं मिले, कामा करे हे। घिउ कति गए भाई? मोला घिउ नहीं मिले। ए का हरे? ए तो चावल अउ उरिद दाल। का का बोलिस? चावल बोलिस हे, तिली बोलिस हे, घिउ बोलिस हे, गुड़ बोलिस हे, अउ एक ठो का बोलिस हे? उरिद दाल तो बोलिस हे। उरिद दाल। ए गुड़ ला बांध दो नी, बांध ना हो। हाँ, अउ बताओ आप मन का का करत हव, कमेंट में बताओ जी। सुबह उठ के मोर ही काम, सुबह उठ लेता हूँ। वैसे भी माँ, हाँ, सुबह खाना बना लेते हैं, मैं नहीं बनाऊँ, मैं है ना सिर्फ शाम कन के बनाता हूँ खाना ला। अउ आज मोर माँ भाजी बनाए, भाजी, तिलपनिया भाजी। कौन रखे नहीं? ए ले। ओही में रख दे, कुर्सी में चढ़ के। मोर भतीजिन हरे, मोर भाई अउ मोर भाभी नहीं हवय, वो मन ना पुना चल दे हवय। अउ अभी देवारी तिहार बर नहीं आन बोला तो मोला बुलाए हन ता, तब बताइस हे कि नहीं आत हों, ऐसे कह के। मोला सब, मेरे घर इतना जड़ है ना, सब्बे रूम ला खोजे लग जाथे। अउ सब हाथ बात मोर माँ के रहिथे, त वही सब ला जतन के रखथे। अउ हमन ह ध्यान ही नहीं दन। ए हरे मोर रूम, यहाँ कुछ नहीं है, बस मोरे सामान बस रहिथे यहाँ। ऐसे आलतू फालतू सामान नहीं रखूँ मैं। खोज डरहूँ घर वाला, फिर मोला तो मिलबे नहीं करत हे। कहाँ खोजऊँ, कहाँ खोजऊँ? घिउ नहीं मिलत भगवान, हे शिव जी। शिव भगवान के मंदिर जा। खोल ना ताओ, देला खोल। मोर से खुला तो नहीं है, खोल। भाई के रूम में हवे? कहाँ है? आई हाँ, देख तो कतना खोजे हूँ, भाई के रूम में मिला दादा। देखा है, अभी भी भरे। घिउ। घिउ भी लगथे, घिउ भी मिला। हाँ। अउ का मिलाइस नोनी ओदी? का जानो? का का मिलाइस वो अम्मा? नहीं जानो का का मिलाइस। बता गइस बार बार, तब उन मोर दिमाग ले उतर गई। हमर घिउ डब्बा ए रे, हम भी मन बिगाड़ दे। आगी में रख रख के बिकट गाली खाबे बिकट। सबके घर राम राम के बेरा बढ़िया बोल, हमर घर सुबह सुबह काँव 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 काँव। मोर घर में मोर माँ, मोर अम्मा, मोर पापा अउ मोर एक झन अउ भाई हे मेझला अउ मैं अउ एक मोर भतीजिन अउ एक झन मोर छोटे भतीजा। वो अभी दूसरी पढ़थे, दूसरी अभी नहीं आए, आही तहाँ बुआ भात दे अइसे बोली। हो ये सब तो अब अउ का मिलथे पता नहीं। चावल, काला तिली अउ गुड़ अउ घिउ अउ का बोलिस हे उरिद दाल। उरिद दाल तो कहिथे ना? हाँ। हाँ, उरिद दाल। अउ मतलब मैं हर हफ्ता में जात हूँ त माँ ह देवय सब कुछ करके मिला के। मैं नहवा वो सब ला धर के जावा तेन ले। अब तो बाती बरबो। जा जिहाँ रिहिस तिहाँ का खोल ना हो। मोर भतीजिन आंगनबाड़ी जाथे, अभी जाही भेजा तैयार करके नहा खोर के, अभी नहाए भी नहीं है। हाँ, का बोली है? जा दिया लावे। दिया बोली। दिया लावे, मैं बाती बरत हूँ। दिया बोलिस हे भाई। दिया। हाँ, जा न त लाबे। नवा दिया चाहिए, मैं किससे कराऊँ अब? नवा दिया। देवारी आवत हे, अभी लेबो न 40 ठक दिया, 40 ले जादा ही लेथन गा, 100 ठो दिया लेथन। और आजकल तो दिया के रेट भी कतना बाढ़त हे एकदम। माटी के दिया अउ पैसा म बिकथे। ए हरे हमर किचन। नहाए हंव, बाल अइसने हे। अउ दिया, नया दिया हवय वो, नया दिया। हाँ, मोर कपड़ा झुको तो वो जान दे, दोमा चढ़ के झुको, मैं कपड़ा तक ला नहीं झुको मैं। घरे म नहाथन, घर में पानी आवे त। वो चोटी गाथे। मैं कैसे करूँ दिया बर? दिया तो खोजे ला लगही। कहाँ हवे? ए हरे मोर बारी। आप मन ला तो पिछले वीडियो में दिखाए रहे हों ना, वो आधा छत्तीसगढ़ी आधा हिंदी बोलत रहे। सब कोई कमेंट करे रहा, सपोर्ट करू। ठीक है। इतना जड़ घर बना के भी का फायदा जब कुछ सामान मिलबे नहीं करे। मोला नहीं मिले, बाकी सब ला मिल जाथे। जा बोर ला चालू करे, पानी है कहाँ? खुर्सी में जा मरबे। पानी भी नहीं है करे। हाँ, मोर हाथ तो गुड़ गुड़ हे, धो लेथंव पहली बारी बार। ड्रम में पानी है। हो गया। अब तो सब कुछ हो गया। अब सरसों के तेल में जो बाटी है करे लगी, ओला है करूँ। तेल। हमर बिही भी खूब फरथे, हमन खाथन, बहुत फरथे। बेंदरा मन के मारे नहीं बाँचे, बेंदरा मन आथे अब्बड़। अभी हमर घर इतना कर रखिया फरे रहा है, अब्बड़ अकन बेंदरा ही खा दिस हे। बेंदरा अब्बड़ आथे हमर गाँव म, सब परेशान। मोला तो दिया खोजे बर, दिया खोजत हूँ, कोठा म आए हूँ। कोठा म दिया, कोठा म इहाँ रखे रहिथे दिया म लुका के। पठेरा रहिथे ना, तेमा, फेर ओमा तो पठेरा नहीं दिखत हे, देखो कहाँ के हे कोटना। मोला दिया नहीं मिलत हे। देन गई दिया, हाँ वो देवांशी। खोज ना वो। खोज ना बेटी। रख छथिन, ए टूरी के अब्बड़ जुहा होगे, जुहा होगे, गऊ अब्बड़ जुहा होगे। मैं रोज निकालथंव अउ रोज एकर चोटी गाथंव। देख ना, ये दे, ये दे, दिला गाथंव, मैं ही गाथंव चोटी ना। हाँ। मैं ही गाथंव ना। जुहा हावे ना तोर माँ? हाँ। हाँ, अउ कतना पढ़थस ले बता? आंगनबाड़ी जाथस कि पढ़े ल जाथस बड़े स्कूल? आंगनबाड़ी। अउ कौन साल जाबे बड़े स्कूल पढ़े बर? बड़े बाढ़बे। बड़े बाढ़बे ता? हाँ। इतना तौड़ी नहीं, घर मा बोर हे भाई, हमर घर पानी हे, सब कुछ हे, फिर भी जाही अउ नदिया जाही, बिक्कट तौड़े बर जाथे, खाली तौड़े बर। अब्बड़ तौड़े, अब्बड़ जुहा होगे टूरी के। अउ मैं ही एखर बाल ल बनाथंव, चुटैया गाथंव, रोज तैयार करके ना, एला ना आंगनबाड़ी भेजथंव, रोज नहा खोरा के। अब एखर अम्मा ह तो नहीं हो, तो पूनम हे बिचारी, पूनम टंगाए, त अब मैं ही हम मुरकान करथंव, मैं ही ओला तैयार करथंव रोज। इतना जुहा निकालथंव, गौ एक आध दिन दिखात मोला, अउ मोला अब्बड़ गाली देथे, मोर बात नहीं माने जी। अउ मोला सब्बे झन गाली देथे मोर घर के, काबर कि मोर ज्यादा मया करथे ना। कहिथे ना, जेने ल ज्यादा मया करथे, ओही ल ज्यादा गारी देथे। मोर सब कोई गाली दी, सब कोई। अब मैं घर के छोटे हरव, इतना जुहा निकालथव गा, एक आध दिन देखा मोला, अउ मोला अब्बड़ गाली देथे, मोर बात नहीं माने जी। अउ मोला सब्बे झन गाली देथे मोर घर के, काबर कि मोर ज्यादा मया करथे ना, कहिथे ना, जेने ज्यादा मया करथे, ओही ज्यादा गाली के देथे। मोर सब कोई गाली दी, सब कोई। अब मैं घर के छोटे हरव, एकर सेती मोला सब्बे झन गाली दे। काय करबो दई, सुन लेथन। मोर पापा भी गाली देथे, मोर माँ भी सुबह सुबह मुँह चिल्लाई, मुँह चिल्ला, अउ कोनो नहीं चिल्लावे। सुबह सुत के उठे त एला कर, ओला कर, एला कर, एला दे, ओला दे, ऐसे कहिके हर सामान ला मांगत रहिथे। हाँ, अब दिया उया म तेल करहूँ जी, सरसों तेल म दिया बारहूँ। जा मोर रूम म हे सरसों तेल लाबे। हाँ वो, जा दो पठेरा म हावय। फेर ना कहिबे त मोर बात ल मानथे बिचारी मोर भतीजी ना। अउ पैसा देबे तहन मान जाही, अउ रोज के मोला पैसा चाही, रोज के। अम्मा बिचारी ल हलाकान कर दी, रोज के पैसा मांगथे। तुम्हर घर के लइका मन मांगथे रोज के पैसा? हमर घर के मन रोज के मांगथे, रोज के। हाँ ना, बहुत अच्छा लगत फेर। बाती बारबोन गा। दिया मिल गए, नया वाला दिया धो के लाहूँ, धो के यूज करे जाथे। ड्राम में आ गया। दिया ना तो अभी इतना सारा दिया लेने वाला है ना, दिवाली तिहार आवत, कतना भारत के एकदम मस्त तिहार, सबसे ज्यादा पसंद है दिवाली तिहार, है ना। मस्त लक्ष्मी माता के पूजा करबो, इतना घरो घर दिया जलाबो, हर देवता म दिया जला भी जाबो, कतना मस्त। मैं तो हर साल जात हूँ, हर साल। अउ महीच मुहीच लगे थे, अउ महीच जात हूँ। ये हा पोनी डब्बा है। ये देख दिया। अब बाती बारहूँ, फिर जाबोन महादेव मंदिर जाहूँ। हमर गांव में एक ठो एकदम पुराना मंदिर है, जब हमन होए तक नहीं रहेन ना, तब के मंदिर हवे, तेन म जाहूँ। अउ अभी नया नया ये हमर घर के पास में बने हवे जी, तेमा जाहूँ। अउ ओती के हमर महामाया मंदिर म जाहूँ। ओ वाला में मोर पुस्तक कापी हे, तेन पठेरा म। पुस्तक कापी हे, तेन पठेरा म, देला ले जा, जा कुर्सी ला। जा दोवा, जा। जा दोवा, तहाँ शाम को हलवा बनाहूँ जी। हाँ, शाम को सूजी का हलवा बनाहूँ और रोटी बनाहूँ। रोज के मन कुछ ना कुछ बनाए के थे। शाम को इतना गर्मी लगथे, बहुत गर्मी। अभी तो बढ़िया लगत हे, अभी तत्ता पाना, फिर अउ घाम होही, अउ घाम होही, तब इतना गर्मी। अभी मंदिर जाहूँ, मंदिर के आवत ले पूरा पसीना पसीना हो जाहूँ मैं। फिर अच्छा लगथे मंदिर जावे तो। तहूँ मन जाए करो रोज, रोज नहीं तो कम से कम हफ्ता में एक बार जाए करो और एक लोटा जल जरूर लेतो करो। तांबा के लोटा, देखो मैं आप मन ला दिखात हूँ मोर लोटा। ए ले, तेमा रितोथव मैं हा जल। शाम को भी दिया जलाथव ना, तब भी से रितोथव, अभी भी रोज रितोथव। सोमवार के तो इतना भीड़ रही मंदिर हा, लाइन लगाए लग जाथे। हमर गांव में तो एक ही ठो पुराना मंदिर हे, एकदम पुराना जमाना के, एक ही ठो नंदिया कुती हवय। हमर गांव में हाफ नंदी, वही पास हवय मंदिर। बेचारा एक ठो महादेव हे, वैसे तो महादेव कड़ कड़ में बसे हे ना, फिर वो मंदिर में ही जाथन। अउ अभी हमर पारा म भी नया करे हवय। दादा, उमेर तो हे वो, आ ये ए ला, वो ये दे दे। देखा था मोर याद ला। ए ले, मैं सरसों तेल ला हूँ, एला भेजत हूँ। त कहाँ देखी ना? अउ एक ठो लाबे जान वो। एक ठो दिया महादेव करहूँ, एक ठो मेर पेड़ हवय ना, तेन म करहूँ। अउ महामाया भी तो करे लागी। ओ मेर के लाबे महादेव मेर के जा। ए फूलबाती, एला कहिथे फूलबाती, बरे लाथे। अइसने बरथे फूलबाती, देखव। वैसे भी सब कोई लावत होही। अब मैं बतावत हूँ, अभी तो दिवाली तिहार आवत है, अभी हमर सब्बे घर पोते बर बचे हवय। बेचारी माँ ओ दिन अकेला पोतिस हवय। अब मोर तबीयत खराब रहिस त मोला नहीं बोलिस हवय। अब मोर बांटा अभी ओती रूम मन ला पूरा कलर वाले पेंट करहूँ, पोतहूँ, ब्रश म पोतहूँ। अउ भाई भी बोलत रहिस, हमर अतना जड़ घर हेवय त एक झन म त नहीं होय, है ना। अब के दिन बचे, 10 से 15 दिन बचे दिवाली तिहार। देवारी, छत्तीसगढ़ी म देवारी, बोरे बार सिखवैया छत्तीसगढ़िया हरन गा हमन। हमर छत्तीसगढ़िया भाषा बहुत फेमस है, है ना? सब ला पसंद होही। अभी कुछ दिन पहले ही बरी बनाए रहे, रखिया बरी। इतना कन फरे हमर घर म रखिया फरे रहिस हे, तीन ठो बेंदरा खा दिस हवय। हमर उही बिही पेड़ दिखाओ ना, तेने बिही पेड़ म आथे, रोज आथे, रोज खेदारे ल जाथन फिर। बाती बरत हव, लाइन हवय, फिर टीवी ल बंद कर दे हव, आज टीवी नहीं चलत हे। 1 बजे शिव पुराण चालू होथे, आस्था में लाइव देखे करव। मैं तो रोज देखथव, फिर सुनथव, अच्छा लगथे। शिव जी की कृपा होही, बढ़िया से एक लोटा जल जरूर चढ़ाए करव, बहुत मान्य। अभी ओखरे चलत है नी, सीहोर वाले ओ बाबा गुरु जी, सुने हो प्रदीप मिश्रा के कथा, कितना कुछ उपाय बताथे, बहुत सारा। ककरो तबियत उबियत खराब रहिथे ना, तो वही उपाय ला करे करो ना, मस्त बताथे। अब तो ये दे होगे बाती। बट बर डरे बाती, दिया ला लेथव महादेव मन के मंदिर के, तो मतलब मैं दिखावत हूँ दिया। देवांशी, अरे दिया लाय ल गिस का? डॉक्टर के गाड़ी है का रे? आई, डॉक्टर आए हमर वो घर। ला दस वो, दू ठो ला। ये देखो, ये मंदिर आगे, मंदिर। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, नमः शिवाय। दिस दिया ल मैं जलाता हूँ। दिया भी मोर हाथ से छूटत हवय। मोर घर के। आ बहू, चल लगा अब। ए दिया। लगा दे नो, गली पार शाम को जलाऊं। हाँ, दे उहिला। दिया ही दिया करना सारा। देखो ना, महादेव मंदिर वही हरे हमारे घर के पास है। रोज के ओमा मैं पानी रितोथंव, और पुराना मंदिर जो है ना, हफ्ता में कभी कभी बस जात हूँ, हर हफ्ता नहीं जाऊँ, काबर कि ओ पारा जावे, सब कोई देखत रहिथे, अच्छा नहीं लगे, है ना? सब कोई भी एकदम देखत रहिथे ना, तो एकदम अच्छा नहीं लगे। सकरी लगाए जो? हाँ। अब जात हूँ, यहाँ पानी उनी ये करहूँ। फिर सरसों तेल नेवहरे लेके लाए हवं। इही मा दिया जलात हवं। महादेव म ना बेल पत्ता म बीच म जइसने बेल पत्ता रहिथे ना, तेखर दे बीच म ना शहद लगा के महादेव से चढ़ाबे अउ मन से बोलबे ना, अउ तोर तबीयत कितना भी खराब रही, बोलथे कैंसर उंसर या कुछ भी रही ना, तेन पूरा ठीक कर दी महादेव। दिल से प्रार्थना करहू ता भाई, अउ ऐसे मतलब दिखावा के लिए करहू ना त नहीं होवय, दिल से भोले बाबा ल मनाहू ना, तहाँ ले ओहा सब ठीक कर देथे। मैं तो महादेव में बहुत विश्वास करता हूँ, हर हफ्ता जात हूँ मंदिर। आज जात हूँ शनिवार के पुराना मंदिर। फेर ओ पारा जाबर ना एकदम एहे लगथे, शरम लगथे। फिर का करबे, अब जाना तो जरूरी है। दिवाली तिहार, देवारी, छत्तीसगढ़ी म देवारी, बोरे बर सिखवैया छत्तीसगढ़िया हरन गा हमन। हमर छत्तीसगढ़िया भाषा बहुत फेमस है ना, सबला पसंद होही। अभी कुछ दिन पहले ही बरी बनाए रहे, रखिया बरी। इतना कन फरे हमर घर में रखिया फरे रहिसे, तीन ठो ल बेंदरा खा दिस हवय। हमर उही बिही पेड़ दिखाओ ना, तेने बिही पेड़ में आथे, रोज आथे, रोज खेदारे ल जाथन फिर। बाती बरत हव, लाइन हवय, फिर टीवी ल बंद कर दे हव, आज टीवी नहीं चलत हे। 1 बजे शिव पुराण चालू होथे आस्था में लाइव, देखे करव। मैं तो रोज देखथव, फिर सुनथव, अच्छा लगथे। शिव जी की कृपा होही, बढ़िया से एक लोटा जल जरूर चढ़ाए करव, बहुत मान्य। अभी ओखरे चलत है नी, सीहोर वाले ओ बाबा गुरु जी, सुने हो प्रदीप मिश्रा के कथा, कितना कुछ उपाय बताथे, बहुत सारा। ककरो तबियत उबियत खराब रहिथे ना, तो वही उपाय ला करे करो ना, मस्त बताथे। अब तो ये दे होगे बाती बट बर डरे बाती, दिया ला लेथव महादेव मन के मंदिर के, तुमला मैं दिखावत हूँ दिया। देवांशी हरे, दिया लाय ल गिस का? डॉक्टर के गाड़ी है का रे? आई, डॉक्टर आए हमर वो घर। ला दस वो, दू ठो ला। ये देखा, मैं मंदिर आ गए, मंदिर। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, नमः शिवाय। दिस दिया ल मैं जलाता हूँ। दिया भी मोर हाथ से छूटत हे। मोर घर के। आ बहू, चल लगा अब। ए दिया। लगा दे नो, गली पार शाम को जलाऊं। हाँ, दे उहिला। दिया ही दिया। करना सारा। देखो ना, महादेव मंदिर वही हरे हमारे घर के पास है ना। रोज के ओमा मैं पानी रितोथंव, और पुराना मंदिर जो है ना, हफ्ता में कभी कभी बस जात हूँ, हर हफ्ता नहीं जाऊँ, काबर कि ओ पारा जावे सब कोई देखत रहिथे, अच्छा नहीं लगे, है ना। सब कोई भी एकदम देखत रहिथे ना, तो एकदम अच्छा नहीं लगे। सकरी लगाए छो? हाँ। अब जात हूँ, यहाँ पानी उनी ये कर दूँ। फिर सरसों तेल नेवहरे लेके लाए हवं। इही मा दिया जलात हवं। महादेव म ना बेल पत्ता म बीच म जइसने बेल पत्ता रहिथे ना, तेखर दे बीच म ना शहद लगा के महादेव से चढ़ाबे अउ मन से बोलबे ना, अउ तोर तबीयत इतना भी खराब रही, बोलथे कैंसर उंसर या कुछ भी रही ना, तेन पूरा ठीक कर दी महादेव। दिल से प्रार्थना करहू ता भाई, अउ ऐसे मतलब दिखावा के लिए करहू ना, त नहीं हुआ। दिल से भोले बाबा ल मनाहू ना, तहाँ लोहा सब ठीक कर देथे। मैं तो महादेव में बहुत विश्वास करता हूँ, हर हफ्ता जाता हूँ मंदिर। आज जात हूँ शनिवार के पुराना मंदिर। फेर ओ पारा जाबर ना एकदम एहे लगथे, शरम लगथे। फेर का करबे, अब जाना तो जरूरी है। दिवाली सीजन आवत हे, बढ़िया सब कोई अपन अपन घर ला पोतत हो ना, कितना मस्त दिवाली को यार। हमर घर अभी मोर भाई अउ भाभी नहीं आवे, एकरे अम्मा पापा मन अभी नहीं आवे, उमन ना होली बर आबोन कहि दिसे। बोले हन आवन वो इसे करके तो नहीं आइसे, होली बर आबोन इसे बोल दिसे। होगे, अतना ठो दिया लेगहूँ, चारों दिया। देखा। सबे लेगहूँ चार ठो दिया, तीन ठो पेड़ में रखहूँ और का बोलथे, एक ठो महादेव में रखहूँ और सब महादेव में घूमत आहूँ, जल चढ़ाहूँ। घर से तो अभी एक बाल्टी पानी लेगहूँ, फिर ना एहे नंदिया पास में हवय तो नंदिया से लेगहूँ। देखा, एन मोर भतीजी कैसे बैठे। एकर चुटैया देख ना। अच्छा दिखा ना, मैं ही कहती हूँ, सुंदर दिखथे ना। सब कहिथे बड़े बाड़ी ना मोरे जैसे दिखही, अइसे कहिथे ना। बड़े बाड़ी मोरे कस होबे ना, ना। कहिथे। अभी पढ़े ली जा, ओ भाई जाथे मोर भतीजा, अभी वो आए नहीं, राक्षस। राक्षस कस दिखाथे, काबर कि खबल खबल करथे एकदम, कुछ भी खाए बर। तो ठीक है, बाय दोस्तों, अब फिर बाद में मिलबो संगवारी हो। कतनो के लो यार, जैसे घर के मन बोलथे वैसी ही भाषा तो निकलही मुंह से, है नहीं, एकदम प्योर सीजी तो नहीं हो सके, फिर भी कोशिश तो करे हँव। अब लाइक, शेयर और कमेंट जरूर करहू और सब्सक्राइब तो जरूर करहू मोर चैनल। ठीक है, फिर मिलहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।